पहले तो ना इतना दर्द करया करती, बहुत दर्द हो रहा है। देखिए, आँख लाल होगी कती। ज्यादा पतली मत करियो, ठीक है? ये और कर दो। बस छोड़ दे, सही बन गई। ये बहना नू करो, ब्लीच और कर दो, फेशियल बाद में करवा जाऊंगी, ठीक है? थोड़े थोड़े है ना बाल और काट दियो मेरे आगे ते। वो कटिंग नहीं हो जो स्टेप कट, हाँ जी। वो वाला कर दियो, ठीक है? और आप फेस पे भी बढ़िया सी ब्लीच कर दो। और ब्लीच से याद आया, मैंने पहली बार है ना, वो सुरेंद्र की वाइफ नहीं है, उससे करवाई थी, पूरे फेस पे फुंसी होगी। फेस का कुछ अच्छा सा ट्रीटमेंट बताओ। आप ब्लीच यूज़ मत किया करो, ब्लीच से क्योंकि रिएक्शन होता है। आपको ना फेशियल्स कर लियो, मंथली फेशियल्स लोगे तो आपकी स्किन अच्छे से प्रेप हो जाएगी। हाँ, बेस्ट सर्विसेज मिलेगी। और क्या कहते हैं, फेशियल्स हमारे कॉस्टली हैं। जब आप यूज़ करोगे, आप करवा के देखोगे, आपको लेकिन उसका बजट कितना रहेगा? कॉस्टली रहेगा, 5000, 6000 ऐसे बजट वाइज। कोई दिक्कत नहीं है। हाँ, ठीक है। आप ना, अभी तो दूसरी शॉप पे जाना है हस्बैंड के साथ। कोई इशू नहीं, आप नेक्स्ट टाइम फिर से आना। हाँ, बिल्कुल। हाँ, thank you. ठीक है, thank you, बहुत अच्छा लगा आपसे मिलके। यार, कितनी बार होगी? फिर पार्लर में तो वार लग के करे, के बात हो? मुँह रोगा, मैं तो पी गया। फिर अंदर बैठ जाते। अच्छा, और के लेना है इधर? और भी कई चीज लेनी है। चल, तू बस मेरे गेला चाल एक बारी। पहले तो मन्ने जुत्ती दवा दे। लो जी, टुडे कंपनी के हैं, बहुत बढ़िया बेस्ट क्वालिटी के हैं जी। देखो जी। नहीं, कुछ खास बात नहीं है, और दिखाओ। नहीं है पसंद। एक ये देखो जी, फैंसी है जी। नहीं, ये भी अच्छा नहीं, और दिखाओ। भाई, टॉप तो टॉप दिखा दे ना भाई साहब। क्यों तो तेरा टाइम खराब करे, क्यों मारा? डार्लिंग, आप भी है ना, कैसी दुकान पे लेके आए हो? जी, ये हील में है जी, सुंदर है जी। मेरे को तो बिल्कुल भी पसंद नहीं आ रही है। नहीं। तो बड़ा बाजार में चलां फिर। पहले क्यों नहीं लेके गए? अरे, मैंने सोचा गर्मी का टाइम से पूरे ये अच्छे नहीं है, कुछ और दिखा दो, अलग से दिखा दो। फैशन ऐसा हो कि जो कोई भी देखे वो ये बोले कि कहाँ से लेके आई है, फिर मैं आपकी शॉप बताऊंगी उनको। अच्छा जी। हाँ जी। फिर ये देखो जी। नहीं, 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 ये मत निकालना, मेरे को तो बिल्कुल भी अच्छी नहीं लगी। अच्छी भाई साहब, क्या बात, मैडम की ख्वाहिश है ही नहीं आपके पास? नहीं, मैं तो टॉप क्वालिटी के दिखा रहा हूँ भाई साहब यार। ये अच्छा। भाई, इनकी पसंद अलग है, मैं क्या कर सकूँ उसमें? पसंद कोई नहीं। ये फिर चलां फिर, चलो। ठीक है भाई साहब। पता नहीं, आप भी है ना, कहीं पे भी घुस जाते हो। तो अब के पसंद आओ है? यार, ले ले और बुरे। बिल्कुल अच्छे नहीं थे, के ले ले हो? तन्ने कौन सा साल भर पहरने थे? 10 दिन पहर के फेंक देती। तो और कम ते कम इसे तो होने चाहिए, 2 दिन पां में सुथरे लागे, चाल जा। तो चल, बड़ा बाजार में चलना पड़ेगा फिर। कड़े बड़ा बाजार है आगे है। तो। इस घर में एक बड्डी ए बहू है, जिसने ना जाडा लागता, ना गर्मी लागती। क्यों? हाड़ मास तो सै कोन्या मेरे, काचे काट रहे हैं छोटे इस घर में। तड़के लिकड़ जाए मैडम बन ठण के ना। कई बै कह ली बेबे, इब कोई ना मानै, के करूं, बता। फिर किसी सासू होई तू, तेरी वा बहू ए ना मानती, बता। लठ मार दूं, मार दूंगी तो फिर थाने में खड़ी पाओगी तम। एक बात बता, इब ये घिया के कोफ्ते बना दूंगी, आंते के साथ गट गट खा बड़ी लेगी वा। क्यों, हैं? बिजली पड़ गई? बिजली क्या ना पड़ गई? और पड़े क्यों ना? तड़के लिकड़ कर चले गए दोनों साहबजादे घर तै। अरे तो फिर के बात होगी? नई नई आई है तो फिर जा आवेगी तो तेरा आंट लगा? फिर नई नई आई है तो भाई हमने तड़ेगी, धंधा तो पिटेगी। माँ, धंधा कर लेगी। 6 महीने पाछे मन्ने नू बेरा लग गया था, थारा घर कुणबा में घर कौन सा लग गया है, और नई नई ने नू भी बेरा लग गया, शहर कौन सा लग गया थारे। हाँ, तो वो पढ़ी लिखी है, तेरे नाल बेधड़क कोनी रांडे। हैं? बेबे, चाहे ऐ कर ले, चाहे बै कर ले, कोफ्ते तो तन्ने ही बनाने पड़ेंगे। ये बस है तो लको के धरूंगी, खाण मैं भी ना दूं मेरे साळा ने, देख लिए। मैंने कुछ को खाने का सामान भी लको के धरया करे है के? क्या बात है? छट जाएगा यो। एक बात बता, एक तो करया जाओ और एक खाया जाओ, कोई फर्क ना पड़ता के? माँ, इसी कोई बात ये जो रुपये उड़े हैं, ये किसके उड़ान लग रहे हैं? नू तो बता दे मन्ने। किसके उड़े हैं? अरे बाबू के रुपये, उन पे म्हारा भी तो हक होगा। हाँ मानूं, तेरा हक सै, फिर? तन्ने तेरा हक मिल जाएगा। के हक मिल रहा है मन्ने? मेरे हक का काम काम मिल रहा है और उसके हक का भी करना पड़ रहा है मन्ने। हाँ, ठीक सै तो फिर। क्यों करूं मैं? अरे और घणी भारी कोनी होगी, ले। काम करेगी। आग लाणी है मन्ने। सुसरे के काम का। नहीं, बुरा नाश ना करे ना घर का। अर माँ, मन्ने भी एक बात कहनी है यार, बस बाहर घूमण जा, मैं भी जाऊंगा। सही है, वो अपने लोग गेल्या घूमी जागी, तू दोस्तां गेल्या घूमी जाइए, तू कोफ्ते बनाई जाइए, और माँ हांडी जांगी सैल करती। आग लाणी है मन्ने कोफ्तां के, मैं भी झोला ठा के अपने घर ने चली जांगी। ये घणे स्याणे हैं के, दो कदम चालेंगे ना तो चार कदम धरूंगी आगे। ओ कुत्ते, मुश्किल तै ब्याह होया था, डाट ले। अरे इसी सुथरी बहू आई थी। और धमकी ना दे तो, ठीक सै, टाल कर दूंगा। धमकी के दे है? बोले, यार धमकी है, हमारे घर चली जाएंगे। ना, तू तीसरे दिन क्यों अपने बाप के रुपयां का लाग रहे हो तुम खो करण भाई? कमाओगे ना जब बेरा पट्टेगा। ठाओ हो तिजोरी में धर लिकड़ ल्यो, न्यू देखिए बाथड़ा बांध के आओगी। फिर थोड़े टुम्मा तो घाट ना ले आवा किम्मे भी। मैं न्यू कहूँ माँ, 1.5 बाथ रुपये कमा रखे थे मेरे बाबू ने। हाँ। कौन ने? बिना करे तो भरे कुएं रच जाएंगे, वो 1.5 बाथ भी जानते बनेंगे गाल में। आया 1.5 बाथ। 1.5 बाथ रुपये। अरे हाँ। खाने तो ल्याओ तुम घिया, हैं? बना दे कोफ्ते इनके। सीजन की है, खा लिया कर, हाँ। देही ठीक रहेगी तेरी भी। मोटी घणी हो रही है आयरन की कमी है। जूस पी लिया कर घिया का, बढ़िया होया कर। तू भी। तू भी का के मतलब हो, ठीक कर रही माँ। मैं न्यू कोसी चक्कू नीचे कर दे। के है? ओए! ना, के है? ओए! के? मैं ना बहू का हो जाएगा। के हो गया? के मैं ना, धणी बीर आगी थी। अच्छा। 80,000। बिना बहू का हो जाएगा, मैं न्यू कहूँ मुश्किल तै ब्याह गया है एक बार, वो आवे भी नहीं गी मेरे बरगी। मैं न्यू कहूँ, 80,000 रुपया में इसी आवा है, न्यू टकाटक, 40,000 रुपया पहली बार। वो 80 दिन भी ना टिके, 80,000 वाली ले आओगा। क्या हो गया? ना माँ, के मैंने वहाँ बड़ी बात करे के तू भी, कि मैं ठा के चाल पड़ा है भाई। फिर नहीं होता, मैं जाऊँ, टाल कर दूँ फिर। कौन जाना? परा नै हो ले, सब्जी बना लेंदे, मन्ने भूख लग रही है। फिर तू भी बड़ी परा नै हो ले। ठीक है, आड़े बैठ के बना। गंदा आदमी, बेरा नी कड़ै पल्ला पड़्या था, करमां में धरया था, बेहूदा। ए रीना, चाय बनाइए एक कप। हाय माँ, सब्जी बनाऊँ, चाय बनाऊँ? चलदी कोनी, खराब भी होगी या। माए, ए माँ। ए, क्यों किलकी मारे सै, के हो रहा सै? कई देर होगी, या मशीन ना चलदी अर खराब होगी। इब के करूँ मैं, बता, लत्ते किस तरह धोऊँ? या तो फिर इसने कबाड़ के बेच दो, या फिर ठीक करवा ल्यो। बेबे, पुरानी तो ले ही थी या। अरे वाए बात सै, जब कबाड़ का दे ही गई ना, तो नई तो ल्याण का बेबे ब्योंत कोनी। तो माँ, या दो तीन बारी ठीक करवा ली, अरे जदे हो जा खराब। तो सोमबीर कित सै? बाहर नै जा रहे हो भी। फिर इसने धर कोन ले जावे बेबे एक बार मोटरसाइकिल पे, और करवा ल्यावे, वो उरा आवे कोनी, अड्डा पे ले जाए इसने को। कही थी माँ मन्नै, माँ मशीन देख ले, चल रही भी तो चला ले, लगाई तो या चाली कोनी। जी तो मेरा ऐसा करे, कबाड़िए ने दे दूँ इसने, रांद कटा टंटा मीटा, फिर आपे लेके देंगे किसी के। और मन्ने कही थी न्याली का, मखा ब्याह होया सै, और उनके घर आली मशीन पुरानी धरी सै, कोई किन्नू, वो ठा ल्या। मखा भाई, न्यू बोल्या ना, नई ए लेके दूंगा बोल्या। अरे या भी माँ पुरानी ए ली थी। एक बात बता माँ, या तो ठीक करवाई ना जांदी है, और नई ल्या देगा, बहुत बड़ी बड़ी बात मारे है। बेबे, बात बात मारण की सै, उसमें कमी आण कोन देवे, और किमी होनी जानी कोनी उनका धोरै। सही कहा है माँ, ये भी इसने भीतर खड़ी कर दूं, लत्ते धोने पड़ेंगे, दुखी होना पड़ेगा थोड़ा, और के करूं। भीतर खड़ी ना करे, इसने ओड़ै उस कूण में लगा दे, बाहर गेर दी ना ठाके, जिब तो ये दिखेगी ना स्यामी, जिब्बे हाथ पल्ला लाऊंगे, इतना को लगाऊंगे, चल, मैं गिरवाऊंगी सुसरी ठाके। करवा दे, जब ये मन ना। खून खा रख्या। सारा दिन हांडी जागा, पड़न दे सुसरन। औरां का काम करी जागा, नू कोनी ला अपना घर का कर ल्यां। के देखण लाग रहा है? हाँ, तो हवा कम ही चल रहा है। उड़ेगा। अलबत्त तन्ने तो बालक आपे उड़ा देंगे। उड़न की के सै, नू हवा चाल सीळी सीळी देख, जी में जी आ जा। जी में जी कोन्या आवै तेरे। जिस हिसाब तै तेरे बालक लाग रहे हैं ना, मन्ने तो लागता नहीं तेरे जी में जी आवेगा। तो ये के हो गया? के कह दी? इतना बाथड़ा डेली जा है घर तै लिकड़ के, न्यू बता दे, हिसाब मांगेगा ना, जब मन्ने देणा हो हिसाब, तो अपने बालकां पर रोकथाम ला। अरे फिर इसा काम करो ना, मन्ने हिसाब मांगने की जरूरत ना पड़े, अंदाज का खर्चा कर लो, ठीक हो है। अच्छा, मन्ने तो आज तक इधर तक कदे ना कही, अक मेरे सूट पड़वा ल्या, अक मन्ने चैन देवा ल्या, अक सोने के कड़े बनवा दे। मन्ने तो बेरा है अक गृहस्थी किस तरियां चाल्या कर, पर अपने छोरां ने समझा ये बात। ये काल की आई और ले लड़ी, ये न्यू सोचें जणू तो घर पे कब्जा कर द्यां, रुपये अपनी आंटियां में रह ज्यां। जिसे बालक मेरे सै ना, इसे तेरे सै। मैं क्यूं उल्टी शिक्षा दूं सूं ना, मैं न्यू कहूं सूं, पैसे घणे खर्च। आगे भाई। आगे माँ। के लिया ए? या तो पार्लर में जाके ना आई। अच्छा। पार्लर में? हाँ। ब्याह ने थोड़े दिन होए हैं बेटा। इब पार्लर की क्यां में जरूरत पड़गी? वो पहलड़ा ए मेकअप ना उतर लिया है? ओहो, तन्ने ना बेरा माँ, हर महीने जाणा पड़या करे पार्लर में, ना तो फेस खराब हो जाया करे। अच्छा, मैं तो कदे ब्यूटी पार्लर में ना हांडी, मैं लुगाई कोन्या अक सुथरी कोन्या? थारे आगे तो इब ओढ़ी पहरी लागूं ना, जब भी सोहणी लागूं, अर तम पार्लर में जाके भी इसी है, अर महीने में यो तीसरा चक्कर है बेबे। ए माँ, थारा टेम और था। अच्छा, और? इब घुंघरू लाग गया वहाँ बहुआं के। अर बात सुण, न्यू सुणी है चैन चान भी ल्याण गई थी तू? चैन तो बणी कोन्या पाई, बाकी गुट्ठी ल्याई हूँ। दिखा। सुथरी है ना, देख। देखिए। भाई देख, ले। भाई देख के खर्चा कर लियो रे। दवाने काम आवेंगे अंदर। हाँ, पैसे अपने घर ते ल्याई थी? क्यां तै घर ते, या के बात होई? फेर? या तो यो भी करे। बहू तो वा भी है, उसने भी फेर गुट्ठी चाहिए। और दो दो जणी गुट्ठी ल्यावेंगी महीने में, तो म्हारा तो काया पलट कर दोगी घर की। हाँ, तो फिर बनवा दो उसकी। क्यां तै थारे घर में काम ना करदी, क्यां की काया पलट हो जाएगी? करना तो, इसने डांट। ओ भाई, समझा दे बोड़िया ने, ठीक और तू भी समझा दे अपने माँ बाबू ने। तो ठीक, के के रहा है? हाँ भाई। एक बात बता बाबू। एक बात तू म्हारी सुणे, कोई रोकड़ा कमावे है? नहीं ना? तो चुप। ये तेरा बाबू की कमाई है ना, तेरा बाबू जी करेगा ना तो रपिये देगा, और ना जी करेगा ना दांस नहीं दे। अपनी बहुआं का खर्चा ठाणा है ना, तो अपनी गोज तै करके आया करो। म्हारे ऊपर मुंह धोण के। आज पाछे जै तिजोरी कै हाथ ला दिया ना, खबरदार है, बता दिए, कह दे ना। ये पैसे बहुत मेहनत तै कमा रखे भाई, वो भी गाम छोड़ना पड़ा था पीसां खातर, जिब पीसे बने थे। तो बापू, जिंदगी बार बार मिले है के? अरे गाम में, गाम में, अरे देश ने छोड़ गया था, कितने दिन में आया था। और तू, तम बहुआं बिना एक दिन भी कोन छोड़ सकते। बावली बूच। कलेश नहीं करया करो। कलेश तम ना करियो। आज पाछा अपना ध्यान राखिए, अपनी बहू की ख्वाहिश पूरी करनी है ना। और मैं दोनों घूमता एक स्कूटी और तुम आज जरूरत सै। कोई जरूरत गाड़ी कढवा दो। गाड़ी कोन बाबू, मन्ने जाना पड़े पार्लर में। हाँ। स्कूटी हो तो आप पार्लर में। स्कूटी होगी तो और दो दिन चक्कर काट आओगी ना। फिर किसे गेले सर पर ना चढ़ाओ इतने। फिर किसे गेले भाज भी सके है, क्यों एकली खंदा ए माँ, अरे बोल रहा है। रहण दे। तेरी सोच सै। रहण दे तू। हाय तो बढ़िया सै। ना हतम ना अकेल। कुत्ते पहले तैने सिर पर धर लेंगे, और जब ये नाचण लाग जाएंगे, फिर निकलते हैं, माँ, सुड़ जावे ना किमे, मैटर खराब हो गया, घर का माहौल खराब हो गया, फिर माँ ने रोंते हांडेंगे ये। तो ये काली माँ तो पैसे दियो कोन, तू भी ना दी वैसे की ना, ठीक है? वो मतलब है? हाँ। इस हिसाब से तो बड्डी टोटे में रह रही है। तो इनका देखा हम देख, वा भी कहोगी, खरबूजा देखे, खरबूजा रंग बदल्या करे। कवा तै गी है, वा तो धंधा पिट्टा है, तड़के लागे है, सांझ हो जाए, कवा तै गी है। बिल्कुल उसके तो बिना कहे हक बड़ा है हमारा ल्याण का। बता, तू मान की जाई पैर की ने। के खेल खिलौने? के हो गया इतना? नू बता दे मने। न्यू बता, टाबर रह गए? नू, नू, पहले नू, नू। के हो गया तो? टक्कर मारन हो रही। तम तो समझ रहे हो सारा कुणबा टाबर। अगे इसने ना मिट्ठी गोली देके ना ला देंगे रब्बे। ततैया, ततैया लड़ रही है। ततैया लड़ रहा है, लड़ेगा ततैया। अरे ततैया लड़े जितनी मोटी गुट्ठी लेके आई है वो मंजू। हाँ? गुट्ठी लेके आई है? हाँ, सोने की वा भी। फिर क्या बात होगी तो? अरे बात क्या तो ना होगी, टूम में तो हर एक लुगाई ने प्यार हो है, मन्ने भी प्यार है। चल मेरी भी बनवा के ल्या, एक नहीं दो दो ल्या बनवा के। बात सुन देख, एक यार रही। 20-20 रुपए की पहरे हांडू हूँ। तीन गुट्ठी पहरी है। ले फिर तीन ले पकड़ी ना। ना, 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 पहरे, पहरे रख। सुन, मैं करूंगा बाबू। गोल मारी और तने ये परा दी मेरे ती। फिर के बात होगी यार? बकावे में लग जाएगी इनके। दिक्कत सोने पर की है। मैं हूँ, इब कड़े गए तेरे बाप के रुपये? ले, के याद रखेगी तू भी। ए, ले। मानसाली है, मैं तो मानसाली कोनी। मैं तो देख, सुन, अरे कछुए की है, देख, मन्ने मेरे खातर बनवाई थी, अच्छी हो है यार। मैं कोन पहरूं मर्द मानसाली। अपनी पसंद की छांट के लेके आऊंगी सुनार के जाके। ठीक सै? ठीक सै। ठीक सै। न्यू बता, एक तो ये देखिए मेरे सहेलियां के बाल। न्यू बता। हैं? ये हाथा के देखिए, कोडो डोरे। अरे वो तीसरे दिन पार्लर के बैठी, न्यू कोन पट्टे ये? तो। हाँ, तेरा बहम सै यो। कोन पट्टे? हाँ। ए, तेरा रे। ठीक सै, वो करवानी पड़ा कर, वो चिड़पड़ी चिड़पड़ा सौदा लागे ना, नू नू पट्टी लागे खींचा ना, वो वाला। क्यों हो? मन्ने ना बेरा वा, मेरी बेबे करवाओ थी एक बार, मन्ने जब देखा था। खाल पाट जाएगी, खाल पाट जाएगी। खाल कोन पाटती, बाल बाल पाटे उससे। और मंजू गई थी आज, हाँ। उससे कह, खुट्टी पार्लर वाली के, हैं? खुट्टी नहीं, ब्यूटी पार्लर वाली के। हाँ, जो भी समझ गया ना तू। हाँ, समझ गया मैं, हाँ। उससे के गई थी, सारा मुंह मां का इसी धोली लिकड़ रही है कती। मन्ने नहीं बेरा, मैं भी जाऊंगी। यार, वा मैं बताऊं क्या, वा लुगाइयां भरती है, ठीक है, और तू, कि तेरा तो जानवरां में भर्ती तो तमने करवा राखी हूँ मैं। जब बड़सर मेरी टाइम पर सर्विस करवाते रहो ना तम, ठीक ठाक चले जाओ, ठीक ठाक दिखूं भी। कमाल है भाई। अरे सर्विस, सर्विस होया करे साधना की, ठीक है? अर भी हाँ, मतलब, डेंटिंग पेंटिंग करवाते रहो तो। ना, हाँ, ठीक है, या बात तो। देखी, तेरी आंख भी काली काली पड़ गई भाई, अड़े ते तो। हाँ? हाँ? टाइम तै पहला बूढ़ी करके मारेगा, लोग मन्ने देख लिया ढंग। अरे सारे आदमी अपना हिसाब किताब तै खर्चा करे इस घर में, एक मैं बेचारी एक नन्ही सी जान, मेरे खातर कोई 10 रुपये लाके भी राजी कोनी ढूंढ में। ओए, नन्ही सी जान। न्यू कह दे, अक तेरा तो जमा ए ना एक झोटा सा नुहाया जागा, ठीक? रुपये मन्ने लगभग न्यू लागे, 8-9 हजार लागे तेरे ऊपर। और फिर 8-9 हजार मेरे तै प्यारे हैं तन्ने? ना, ना राणी, देख, तेरे तै प्यारे कोनी। कोनी ना? हाँ, हाँ। फिर बता, हैं? अरे एक बात, लुगाई लुगाई की रीस करे करे। इब जिसा मन्ने घर ना देखण ना माहौल मिलेगा, तो मैं तो रीस करूंगी ना। हैं, वो तीसरे दिन जा ही रहे, किबे टूम लेके आवे, किबे वो सूट लेके आवे। देखिए रे मेरे सूट, हैं? 2-2 साल पुराने सूट हो रहे, मैं उन्हें घसीटे हांडे जाऊं। रो ना तो। रोवे ना तो। क्योंकि घर में ना दिखा दिखा के न्यू जलावे थी मन्ने, देख बेबे 1.5 तोले की है, देख बेबे 1.5 तोले की है। अर मैं इन्हें देखूं फिर पेंट मारी होड़ां ने, अर मेरी तो 20 रुपए की गुट्ठी है। तन्ने 2 तोले देण तो लाग रहा हूँ, ले ले ने। मन्ने नी चाहिए मर्द माणस आली, हैं? और मन्ने न्यू भी नहीं बेरा तेरी असली है कि नकली है। ना, ना, असली है, या गारंटी है, चाहे लिखवा ले। और तो क्यों लूं? वो तो न्यू हो जाएगा, अपने आदमी की पहर रही है, एक मेरी हो, मरे न्यू हो, छाती ठोक के मैं न्यू कह दूं मेरी सै। मैं तेरा कोनी, हैं? बता। तू तो मेरा है, पर टूम टाम तो लुगाई की अपनी होनी चाहिए। फिर या चैन भी तो मन्ने दी थी। हाँ, तो दे ली दिवाली, कद की बात करे? अच्छी बात। नहीं, नहीं, मुंह दिखाई घाली थी जब। हाँ, हाँ, मुंह दिखाई घाली थी। चल, देखा है ना? तो एक बार मन्ने माड़ा सा मौका देवेगी? चल, तू मन्ने कर, 2 दिन का मौका दे दे, मैं माँ तै बात करके ना, माँ कन पीसे लेके ना, और तन्ने समरवा ल्याऊंगा। हाँ। तेरी सर्विस करवा ल्याऊंगा, और बता। हाँ, हैं? तो न्यू कह दिया कर, मीठा मीठा बोल पड़ा कर, फिर वो मंजू ने मैं भी चिढ़ाऊंगी, कोई बात हो रही है? भाई रोई जो मेरा तो आदमी ए कोनी, मेरी भी सुणे है मेरा आदमी, है ना? हाँ, क्यों कोनी सुणूंगा? हाँ। तेरी 100 सुणूंगा। देख, ब्याह के कार्ड पर न्यू कोनी लिख्या हुआ है, छोरी के आगे एक 100 मंड्या हुआ है, ठीक है? हाँ, तो अर छोरे के आगे ची मंड्या हुआ है। हाँ। तो उसका मतलब तन्ने बेरा है? वह न्यू है, बोले छोरी 100 सुणावेगी, अर छोरा ची भी नहीं करेगा। या है? हाँ। हाँ, तो यार, मैं तेरे खातर, तू चाहे मन्ने 100 सुणा, लेकिन तेरे आगे मैं बोलूँ कोनी। वैसे तो तेरी माँ आगे बोलिए, रुपये लिए, हैं? और फिर मन्ने लेके चल। ले, माड़ा नींबू का पानी बना दे मेरे खातर। ये भी ले बना। देख, माड़ा ठंडा होना चाहिए। हाँ, ठीक है, बस इधर लुको के धर देंगे। हाँ, हाँ, लुको के धर दिया आप ही ना, नहीं और कौन सा तर जगह है ना। ऐसा है, एक बात है, लुगाई बेशक ठाडू बोलती हो, फेवर में मेरी में रहे है। ओह। के करण लग रही हो? प्याज काटूं हूँ, मिर्च काटूं हूँ। प्याज अर हरी मिर्च खुआ के मारेगी के? के बात है? कोई एक आधे दिन सब्जी बना लिया करी। तो सब्जी ल्या के देगा, सब्जी बना लूंगी। ये तो फिलहाल ये पड़े थे टमाटर प्याज। परसों तो लेके आया था। फिर परसों कोन खाई थी? एक दिन में खा ली। फिर काल भी बनाई होगी। न्यू कह दे ना, बनावण के आल कस्से। अम्बे बना दूंगी, जा मटर पनीर लिया। मन्ने कोई मटर पनीर की जरूरत नहीं, मन्ने तो दो रोटियां का चूरमा चूर दिया करी। के बात है, घी ल्या के धर राख्या तन्ने, हैं? वा भैंस दूध भी ना देंदी। अरे दूध तो 15 दिन पहले नाटी सै वा। फिर मोल लिया फिर घी। भैंस नाटी ने जी 5 किलो घी था, वो कित बो दिया? हाँ, 5 किलो घी मैं खागी। जो बात है ना, वा बोल, के कहना चाहो सै? कहना के चाहूँ सूं, खागी, संदक दिखा सै, या झोटा बरगी हो रही, और सारा दिन खेत में धंधा पीटूं मैं। फिर तू घणा करे काम, और भी आदमी काम करे सै, मैं घर का कोनी करदी हो, सारा दिन लागी रहूं सूं। वा मशीन है, वा खराब होई पड़ी सै, हाथ तै लत्ते धोण लाग रही, बस का और मना। ये मशीन तो ईब चाली सै, ये माँ और दादी और पहली धोया करदी हाथ तै। मेरे पे कोन धुआ तो उन्हें ठीक करवा दे, आंदे लाग्या लड़न खातर। अर सिर पर भरोटी ल्याया करदी। ल्या करदी। एक टेम ना हो जी, न्यू कही बोल मोटरसाइकिल पर भरोटी धर ल्या दे। मैं कोन ल्यांदी लाकड़ी तोड़ के, हैं? ल्यांदी, आड़े घेर में तो ल्याउंदी होगी। हाँ, घेर में तो फिर घेर आड़े सै के। ट्राली भरवा के गिरवा रखी सै। हाँ, गिरवा रखी सै तन्ने। पर करण लारी। आंदे लाग्या लड़ाई करण खातर। हाँ बाबू। मिर्चा गेला तो मिला इतना रोटी। तो बोल बाबू, बाहर आ। सौम्य रे। हाँ बाबू। ऐसा बोल्या करे। ऐसा बोल, तू भी आराम तै बोल्या कर, सुन ग्या? अरे ये मिर्चा गेला मिले ना रोटी, आराम तै खा ले। बोल बाला। अच्छा, इनमें भी तोड़ा हो जाएगा? हाँ, ये भी नहीं बनाऊंगी मैं। तन्ने तो मैं पाछे बताऊंगा। हाँ, जा तू, बता दिए, देखूंगी तन्ने। एक तो सारा दिन काम करो, तनु मैं तो मटर पनीर गेला खाऊं सूं, इसी बात करण लाग रहे। सबेरे ये बनाओगी, घर में सो होगा, वो तो बनाऊंगी। प्याज सा वो खत्म होए पड़े सै, ये छोटे छोटे पड़े, इनकी बनाण लाग रही सूं, फिर भी मेरा सिर पर चढ़ेगा। के कहा था बाबू? अरे वो मशीन वाला का फोन आया था। अच्छा। भाई वो 10 इंची बोर की अपनी गुंजाइश कोनी, ठीक है, 6 इंची बोर करवा ले। 6 इंची में बाबू, वह फिर लठा घस रहेंगी। लठा घस के हो थी, अपना बजट कोनी, अर ब्योंत देख के काम करया करें। ब्योंत ने तो बाबू न्यू कहा करें, जब बना लेने वा चीज गेल न हो है। अर गेल ना तो मान्नो हूँ, ये 30,000 रुपये किसे कना ठाया पटके करके ले आऊंगा। इतनी ही बात है, 30 की जगह 50 ठा ले, जो 30 उतरेंगे तो 50 भी उतरेंगे। बेटा, गलत बात का गलत सार हो है। मेरी गुंजाइश कोनी 25 नोजल चलाण की। अरे वो पाँच सात चाल जाएंगी, उनमें अपना इतनी है जमीन है, वो देख बीत जाएगी वा। रामकुंवार आला ने करया था 6 का, वो पाछा 10 का करवाना पड़या और दूना पैसा लागेगा फिर। फिर ब्योंत हो जा तो आगे देख लिए, बार बार कोनी को आया करे। कर्जा नीचे दाबेगा। कर्जा नीचे, अच्छा, कर्जा नीचे दाबूं तो इब्बे मैं 10 इंची करवा दूं रे, हैं? और वो उसमें बाड़ी में भी निनाण करना था, कितना घास हो रहा है। वो तो कराऊंगा मैं, उसमें ये 10 नोजलड़ी चालेंगी बाबू। भाई, तू है ना कर्जा सिर करवा के मानना। सारी उम्र दुखी होना पड़ेगा। किमी तो पिलसण का जुड़ रहा था, और किमी तीसे को उसका न कह रखी थी रामफल ने, हैं? तो न्यू था कि बात बनी जी यार। वो कौन नाटे ने, 30 की जगह 50 न्यू कह दियो भाई, थोड़ी कमी रहेगी, 30 में सजा कोनी। 10 इंच करवा के मानने का बोर, हैं? न्यू बाबू, जो काम हो जा, वो हो जा। चलो ठीक से, 10 इंची करवा ले, और ठाया पटकी करूंगा, रामफल नहीं देगा तो फिर भाई और क्वेश्चन किम कमावण खाण का ब्योंत तो हो जाएगा, यो ढेर तो सही है, यो तो दिखे सही सा। ठीक से, मैं कर लूंगा बात उस तै। और वो मशीन वाला तड़का आ जाएगा। अच्छा। ठीक है, उड़े से ना पानी पुनी की व्यवस्था कर दिए। वो तो करवा दूंगा बाबू। उनका ऐसा ना रामधारी का नहीं तो लाइन जोड़ दिए। जोड़ दूं। ठीक। एक बार वो उसका टंकी धरी से, मनीष और का नहीं। हाँ, तो वो बड्डी टंकी है, हाँ, ठा ले जिए, वो गाड़ी में धरवा ले जिए। वो धरवा दूंगा। ठीक है, और देख, धोरे खड़े होके करवाना है, नहीं तो ये है ना, 150-200 बजा के न्यू कह दिया करे, "लाग गया पानी, लाग गया पानी।" ना, ना, नहीं। भाई, बढ़िया पानी लाग जा ना, जित टाल करवानी है, कदे तड़के फिर घड़ चूसा चाल रहा है। ना, ठीक है बाबू। ठीक है, और पूरा 400 पर ले जाई छोड़ूंगा। हाँ, और उसका भी फोन आया था, अपना वो पड़ोसी कोनी के, उनके तो पाइप वाइप ले रखे इसके तरह। रामधन और का? हाँ। वो क्या कहा था? वो न्यू कहा था, मेरे तो चार पाइप ले गया था सोमबीर, और उल्टा कोन धर के गया, बाड़ी में पानी लगाया जी। टेम लागदा है कोन, कोई किमे काम लिकड़्या, कोई किमे लिकड़्या हो से। बेटा, दूसरे घर हाथ ले आओ ना, तो संभाल के दे के भी आवा। आज सांझ के दियाऊंगा। भाई, ये छोटी छोटी गलती ना करया करे, सुनन ने मिले है, हैं? और तू जितना भी करे है ना, वो आडा काम करे है, एक भी सुलटा कोनी करदा। मेरे हिसाब से तो मैं तो सीधा करूं बाबू, इब तन्ने पाछे सी चल, उसका ठीक से मैं दियाऊंगा। ठीक से। ठीक, ठीक। और मैं जाया हूँ के फिर एक बार खेत कानी? हाँ, जाओ। ठीक से, तो मैं खेत कान जाया हूँ। बूंदी तो नरी स्वाद बना रखी बेबे, जमा देसी घी की, हाँ। मेरा तो एक जी सा जी करे, बहुत चक्कर काटे हूँ। हेमलता है। आ जा बेबे। आ गई बेबे। के करे से? मनोज हर ने घर का मुहूर्त करया था। अच्छा। उन्हें कीर्तन करवा रखा था। ठीक बेबे। अंडा आई थी दो घड़ी, उन्हें प्रसाद दे दिया। वो जीमण लाग रही हूँ। खाओगी के? बस बेबे। और सुना? बस के सुनानी थी। और ठीक से ना सारे? कति जमा मौज में है वे सारे। काम आई थी बेबे। आज सीत तो बनाया कोने, क्यों कल मावस थी ना, खीर बना ली। न्यू सोची मखा बालक थोड़ी दही होगी, खा लेंगे बालक। सीत की जरूरत ना थी बेबे, पानी गेल खा ली थी रोटी तो। हैं। कि पैसे चाहिए थे बेबे। पैसे? हाँ। पैसे? ए रीना, ए 200 रुपये धरे होंगे उड़े। 200 ना चाहिए बेबे। और? दस एक हजार चाहिए। हैं? 10,000? राम राम बेबे। हाँ, 10,000। बेबे, 10,000 लुगाई पता या धोरै कड़े 10,000 रुपये हैं। तन्ने बेरा है नीता, लुगाई इतने रुपये कौन रख्या करे? और हैं? पाछा ये थे म्हारे धोरै काकी, और छोटली बहू टूम बनवा लाई। गुठी बनवा लाई अपनी। तो 10 ना है तो बेबे, आठ नौ। बेबे, तो फिलहाल तो देख, मेरे धोरै तो हजार खाण ने रुपये नहीं, और होंगे ना, तो तेरा घरां। बहू का फोन है? हाँ, ये अच्छा। घर तै फोन कर लो बात है। दिन में तीन तीन बार कौन करया करे फोन बाणे? किमे तो कर बेबे, आई हूँ। नीता, इब पे महीना खर्चा इतना तगड़ा हो रहा है, अब घर में पाँच पैसे नहीं बच रहे। जब घर में चाणचक देसी ना पैसा बदली के काम आ गया ना, तो न्यू ला ले अक एक बोरी गेहूं की डगाणी पड़ेगी। इसी बड़ी तंगी चाल रही है, बूझ जा ना बात, ना तो मेरी बेबे ने खाली भेजूं थी के, के रुपया, के रुपये की बात। तो इतने ना बने तो 2000 तो कर सके उस आग ने संभाले एक बार। सुन ले ना बेबे, 2000। सुन ली मन्ने, तन्ने 2000 रुपये चाहिए हैं? हाँ। मंजू ते चाह की कही थी के? हाँ। ले, काकी, तेरे ते भी ल्याऊं बना के? ना बेटी। इसी गर्मी में के करे काकी, मेरे तो आज सर में दर्द इतना करड़ा हो रहा है। उनके कीर्तन में गई ना, खड़ताला की उसते बुरा हाल माच रहा है। ये खड़ताल बजावन में कती अच्छी नहीं लगती, ताली बजा ले इसते बढ़िया तो छण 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 छण। तो बेबे दो ना तो 500 तो कर दो फिर। बेबे एक बात एक बार कह दे, नहीं सुनने को, मेरी सासू ते बोल्या कोनी जाता। हैं? ए काकी, ओए, तो ना थोड़ी कहवे तन्ने। मैं इसी लुगाई सूं के नाट जाऊंगी। पट दे काढ के दे देवे, बता। ये बता सही कोना तो काकी कित ते ल्या के दे? घर ने तेरा वो बड़ला बेटा भी कोनी, मेरा बाबू भी बाहर ने गया होगा पानी पीण तई, जो होवे तो उन्हें पे लेके दे द्यां रे। मन्ने शर्म बहुत आवे है ना करती हाण। ठीक सै। जमा घेटी पे पहरा रहा था और बड़ी मुश्किल ते लिकड़ आए तो अच्छे से उनके धोरे पाएगी ना, तो घर आए पहुंचा देंगे। बस, मैं दे आऊंगी। एक तो हमने भी दिक्कत होगी, देख लिए, हमारा महीना भी मुश्किल लिकड़ेगा। रो ना। रो ना, हो जाएंगे, नून नून तो हो जाएंगे। ले आऊं चाह पानी, ले आऊं के मैं? ना बेटी। अच्छा। कोई ना, उधर सुमित्रा धोरे देख्या एक बार जाके ना बूझ्या, जो तो ना बना ना, अरे हमारा कोई समर्थ माणस आ गया तो मैं बूझ के ना घर आए पहुंचा देंगे। पहुंचा देंगे, के 500 की बात है, देखी जाएगी आड़े तो। भाई सतीश, ये तो दो डंग चालदे सांस चढ़ जा है। और पहलड़े आदमी 10-10 किलोमीटर तक पैदल चले जांदे। अब पहलड़े आदमी की तो बात तो न्यारी थी भाई, किन्नो। और भाई, हैं? साधन तो किमी था ए कोन्या। किमी साधन कोन थे, पैदल का चलना होया करदा। और? अरे एक बात और याद आगी मेरे। के भाई? किन्नो, मैं यार सब ने बूझ ली, न्यू कहा यार बकवास है। मेरा दादा न्यू कहंदा कि भाई जो गेलड़ा जन्म का कर्जा हो सै, वो भी देना लेना पड़े सै। और बोल्या, एक हाजिर नाजिर बात सै, मेरी आंख्यां ते देखी अर कानां ते सुनी। मैं तो आगे ते आगे बतांदे आऊँ सूं बात है। और घणे दिन की बात कोनी। बोल्या, एक जमींदार गऊ ले आया। अच्छा। गऊ ले आया तो उसने रात ने सुपना आया। दूसरे तीसरे दिन। गां का अच्छा दूध था भाई, देसी गां थी बढ़िया, और इतना लेवा। और रात ने वा गऊ न्यू बोली, बात सुन जमींदार, तू मेरे 30 रुपये मांगे है, और तड़के सवेरे सवेरे कोई जमींदार आओगा तेरे गुआंढ का है। अच्छा। मैं उसका 30 रुपये मांगू सूं, तू मोल लगा दिए इसका 30 रुपये, और वो गां ने राजी होके ले जाएगा, और मैं उसके जांदे ही मर जाऊंगी, तेरा भी कर्जा उतर जाएगा और उसका भी उतर जाएगा। है के वो सवेरे उठा, उठ के देखा यार, या के बात थी? देखा तो वो जमींदार आने लगा, राम रूमी श्याम सुमी करी, और वो अपना गां ने न्यू बोले, यार गां तेरी पसंद आ गई, रुपये बोल। बोले, 30 रुपये। फट दे गिण दिए भाई, जिद घणे होंदे 30 रुपये। हाँ, 30 रुपये घणे होया करदे। तो भाई, वो न्यू बोल्या, भाई, तू गां ना ले जा, या गां तेरे मरेगी जांदी। अच्छा, उसने बता भी दी। हाँ, न्यू बोल्या, तेरा आ गया लालच, या गां सै 40 रुपये की, और तने मांग लिए 30 रुपये, इस कारण न्यू कह या जांदी मरेगी। भाई, मरेगी तो मेरी मरेगी, गां ने छोड़ूं कोन, ले जाऊंगा। भाई, वो ठीक कह था, गलत कोन कह था। उसका लालच हो गया था, न्यू सोचा कि गां ले जानी सै, नुकसान बेशक हो जा। सतीश भाई, सारा कर्मां लेख सै, भुगतान तो करना पड़े सै। किसे किसे जन्म में भाई, कोई बेटी बन के, कोई बेटा बन के, कोई बहू बन के ना, कोई किमी कर्जा तारना पड़े सै एक आदमी का। या बात सच्ची सै। सच्ची बनी बा। हाँ, तो सच्ची सै यार। वो ले गया, अर जांदी रात ने दूध काढ़या उसका भाई, धड़ी था, 10 सेर था, वो काढ़ के नै रे, वो प्या के नै रे, सो गए, तड़के देखे मरी पाई। बोल भाई। वो उल्टा आया, भाज के न्यू कह गया, भाई, तू सच्ची कह था रे, वा गां तो मर गई। बोल्या, भाई, वा 30 रुपये मांगे थी तेरे, और 30 मैं मांगू था, दोनों का कर्जा उतर गया। ना भाई, हो गया होगा ये काम। किसे का तो जन्म लेके ना, वो भी कर्जा तारना पड़ा है बार बार में, और किसे का आगे तुरता फुरती उसे जन्म में आ जा सै, जिसा कोई कर्म करे है ना, उसी भगवान सजा दे दे है। तो भाई द्रौपदी का चीरहरण होया। हाँ। भीष्म पितामह बोल्या कोन सभा में, बोल सका था वो। बोल सका था। नीची गुद्दी घोली उसने। हाँ। तो उसका टेम आया ना, जिब उसका तीर लागी, देखो तीर अब सुआया। उसने कृष्ण भगवान ते पूछी भीष्म पितामह ने, बोला, "यो दंड मन्ने क्यों मिल्या?" बोला, "मैं तो गंगा का पुत्र सूं।" न्यू बोल्या, "तन्ने उस टाइम पर देख नीची गोई थी तन्ने, तू बोल सका था, तन्ने की बात कोनी कही।" वो और दंड था फिर वो। हाँ। न्यू बोल्या, "मेरा 100 जन्म याद सै।" और मैंने तो कोई ऐसा कर्म कोनी करया, मैं ये तीरां के ऊपर क्यों सोया, इतने तीर लाए रे मेरे, 101 थे, कह थे वह। न्यू बोल्या, 101वाँ जन्म याद करे, तू राजा था, अर कोई सर्प आ गया आगे, न्यू पकड़ के ना न्यू, अर न्यू बगा दिया, वो कंगेगढ़ पे 14 दिन सूख्या, कै दिन सूख्या। कांड्या पे सोया, बता, उस पड़ गया जिद मरया था वो। जी, हाँ। ये तेरे पूरे हो जाएंगे, ये मरेगा। देख ले तो। तो करनी का फल भोगना पड़ेगा भाई। है, चाहे किसे का पुत्र हो भाई, कर्म जिसा करेगा आदमी भुगतना पड़ेगा। तो कहूँ सूं तन्ने भी भाई अच्छे करया करे। भाई, राम का नाम लेवां और के दूसरा धन तक ये पाला पटे सै। मन में सोचड़ा भी सिद्ध है भाई। किसी के प्रति बुरा ना सोचो ना। सुणा है के, के टेम हो रहा, उठणा कोनी आज? सिर पाटा है मेरा। सिर पाटा है, इसे के हो गया? बेरा गोली लियाऊं? गोली ले ली दो तीन, आराम ही कोनी होंदा। बैठे हो। मर गया रे। थोड़ा बहुत होगा, हल्का फुल्का। इसा के खा लिया था शाम ने? रोटी तो मेरे गेले खाई थी तने। किमे कोन खाया, खोपड़ी पाटा है जमा। रुक जा। माँ ए, ए माँ। आली पट्टी करके धरूंगी मैं सिर पे। हाँ, के हो गया? देखिए, तेरे बेटे के सिर में दर्द हो रहा है करड़ा। फेर बरण गोली दे दे, चा बना के प्या दे। माँ के मैं भभूति ले रही अक ला देगी। न्यू कहा, गोली तो ले ली मने। कड़े तो दुखे है? चौगरदे तो दुखे माँ, कनपट्टी पाटे जमा। चुंदड़ी लाए सूती हो, बांध दे इसके सिर का। हो जाएगा ठीक थोड़ी बहुत आण में। सिर दुखे बता, सिर में रोण लाग जाए, यो डोड कुंगर, हैं? माँ, दर्द घणा पावेगा। फिर डॉक्टर ने बुला दूं, सुआ ला जाएगा वो ले। आज तो पहले तो कोने होया इतना दर्द कदे। तू न्यू करे, ए डॉक्टर तो ही तो चला जाएगा। कोनी हिम्मत माँ मेरी। फिर अड़े बुलाऊं? उरे बुला दे। तो बाबू ते कहूं हूं तो। इसका बांध दे ना चुंदड़ी, चुंदड़ी है। ले लत्ता बांध दे, लोट जा थोड़ी देर। ए माँ, मर गया रे। ले दाब दूं फिर। इसा के हो गया? डॉक्टर दवाई दे के गया सै, सोनू का आराम होया सै, कोनी होया? कड़ा आराम हो था, वो तो बेचारा सुआ भी लाग गया, उस सुए ते भी आराम ना लाग गया। मन तो इब आखिर में है ना, ब्याणी भेजे हैं। मैं कहा, बेबे, इसने बढ़िया ही डॉक्टर के दिखा लिया, देखी जागी जितनी लागेंगे, बड़का ते थोड़ी ना प्यारे हैं पैसे। एकदम चाणचक ते इसने बीरण की आग लागी, ना तो इसका तो कद्दे किमे ना होया करता। इसी के पड़ मिली पड़ी? मन्ने तो स्याणा इसा लागे है कि तो यो मीठा सीठा खा के गया है और इसका चुराहे में पां आ गया। फिर मैं झाड़े लगवा लिया और उनका है, भीम और का है। इब तो डॉक्टर के भेज रख्या है, डॉक्टर की दवाई भी जरूरी है, एकले झाड़्या ते भी काम ना चलता। इब देखो, ना तो इब तो फोन आ लिया है, ना इब तो आप आ लिए हैं, गया ने भी कई आण होगी। इब्बे पट मेली पड़ी सा, नहीं तो हरे पत्ते की गोली दिया करते, उससे तो आराम हो जाता सूरज। अरे, हरे पत्ते। 1 रुपये की गोली आओ दुकान पे। हरे पत्ते की तो डॉक्टरां ने बंद कर रखी सा गोली, कोने मिलती। तन्ने नहीं बेरा, हार्ट अटैक जो हुआ सा ना, वो तकरीबन इस गोली तो हुआ सा बतावा है। मन्ने तो के बेरा अनपढ़ रांड ने, मन्ने तो शीला की माँ कह रही थी, बोले ना, हरे पत्ते की गोली खाई थी और न्यू हो गया, इब के बेरा झूठी सै सच्ची सै। मैं तेरे को हूँ, छोरे का है ना, जो नहीं आराम लागे ना, फिर झाड़ा जरूर लवा के लाइए। बोले नहीं, आड़े कित ले जाएगा, वो देवी का मंदिर नहीं सै, उड़े दे वो बाबा आ रहा है। अच्छा। वो तप्या था ही पाछे सी जेठ में। हाँ, मोहनी नाथ है। हाँ, गजब का झाड़ा लावा है। चल, इब तो बालकां नै आण दे देखना। हाँ। फिर पूछांगे आराम से कि ना होया। मेरे घर में तो कदे नहीं किसे का इसी हारी बीमारी हुई थी, रीव तो है ना, बेरा ना के हो रहा है, बिजली पड़ रही, नो दवा बड्डी बहू का है, मेरी एडिया में दर्द रहा है माँ, मेरी एडिया में दर्द रहा है, बेबे सिंगी लगवा ले, और माँ तो के बताओ है, न्यून तो मेरे गोडे चलते ना। सैनी साहब की बदल गया, खान पान का असर हो जा, ऐसा जहर खावा सा लोग ल्याता हूँ। आधा किल्ला भी किसी आदमी को हो सा ना, उसमें भी न्यू सोचो, हाय रे, अच्छा, उसमें गेर दूं खात है। दो ट्रेली, तीन ट्रेली काढूगी, उन्हों को ना खाण चोके तो कम से कम बढ़िया क्यों खाए। अरे, एक बात और, हम तो स्याणा किसी की आत्मा भी कोन दुखाते। बेरा ना भगवान क्या तक गला लग गया। ना तो भाइयां की सु मेरे बारे ना तो कोई आ जाए ना, मैं खाली नहीं भेजा करूँ। मैं कहा, भाई, मेरे बालका की सुख शांति बनी रहो, और मन्ने किम्मे नहीं चाहिए। के आत्मा, आत्मा हो सै नु बस आत्मा, आत्मा नु बता दे। वो मरया था उसका, बोले इसकी आत्मा आओगी, बोले परवीन की आएगी उनके, किम्मे कोन्या होंदी आजकल है। और बोले कीड़े मकोड़े मर जे सैं, किसने बेरा पाटे की जून लेगा, की जन्म में लेगा वो, बेरा पाटे है। तू कौन सी सदी में जीवे सै? आज का टाइम ये सै, माणस ने माणस ने मार के राजी सै, ल्या तो माणस मार के हाथ कोन धोवे हैं। मैं तो न्यू कहूँ, कोई किम्मे करता हो, सबका आगा आवा है। तू इब बाबा का जाके ना, अर एक वो छोरे ती गंडा बनवा के लेगी बस। मेरे तो देख्या नहीं जांदा, घणी भूंडी तरियां रोवै है, सिर के दर्द में न्यू कुण रोया करै। बाब्या में की धरया सै, की गंडा में धरया सै? बावली बात नहीं करया करते सारी हाण। सब के हम ले रहे सैं। शीला की भैंस नै दूध कोनी दिया, एक चोटी धरी थी कागज पे। मैं न्यू बोली, गेल्यां गई थी मैं, मैं भी बोली, बाबा, या तो कागज कै ना लागी। बोला, बेटा, जाके तू बाल्टी में झाड़ दिए, और किम्मे कोनी करणा, बाल्टी में झाड़ दी। एक दिन तो भैंस ठीक होगी। ना करया करै, ले आंदा हूँ तो मैं काल डॉक्टर का आंख दिखा के आया था, ले आंख बनेगी, ले मैं बाबा धोरै जाऊंगा, झाड़ा लगा, वो हो जाएगी मेरी आंख ठीक है। डॉक्टर ये ठीक करेगा। क्यों तो फर्क पड़ेगा। ले आंदा हूँ। हैं? भक्ति में शक्ति हो, हर शक्ति में भक्ति हो है। ना बेरा होता तन्नै इन बातां का। आ चल, तू मानता तो कदे ते भी कोन्या, के रोणा तेरा आगे। ये फोन मिला के बूझिए छोरे नै, कुण बरसी आओगा, घणी आण लागी। अरे नंबर अस्पताल में आओ कोनी, बहुत भीड़, माणस में माणस ही से लिकड़ा है कोनी, बोले, "मेरा नंबर, मेरा नंबर," हैं? 500-500 रुपया में पर्ची कटवाने तैयार सैं लोग। हाँ, तो रुपया का तोड़ा थोड़ी ना। इसा टेम आ रहा है। देख करो सो दिखा छोरा तेरा। के का दिखा। और डॉक्टर कदे तो दाखिल कर लिया हो। इसा ना बोल रहा है। दाखिल है। मरवाओगी बाहर सब भुंजा पी जाएगा। तन्नै ना बेरा। ये तो फोन ने कोन ठांदा। तो नंबर ना आया होगा। तो या भी हो सके भीतर डॉक्टर तो जा रहा है, वो घंटी बंद कर। मिलाता रहिए फोन एक बार। बाहर लिकड़न का बहाना चाहिए छोटली नै तै, लेके लोग नर लिकड़ गई डॉक्टर के। शाबाश कर ले, बाज्या ना करया कर सारी बरे। के ना बाज्या कर, ठीक कहूँ, हैं? वा घणी मर्द माणस बन रही है क्या इस घर की? वा लेके गई है वो तो अपना आदमी नै। हाँ, तो उसका आदमी तो लेगी, हैं? अरे मेरा हो जाता, तू उठा के नहीं हांडेगी? मैं क्यों उठा के हांडूंगी? घर कुणबा मर गया? तेरा बाबू मर गया किते? अरे तो कोई बात कोनी, मैं घर ना कोन था और चली गई। मैंने को फोन आया मंजू का है, सोनू एडमिट कर लिया। सर में दर्द था और एडमिट कर लिया है? अरे सारी नस सर में हो है। हाँ तो मन्ने भी बेरा है, अक नस सर में हो है, और मेरी नस बेरा ने कह चब चब करे है। मैं तो किसे ने बताती ना, एक घुट चा की बना कर पी लूं, पट दे ही ठीक हो जाए सर का दर्द। अरे सिर सिर का भी फर्क हो है, छोरा छोटा सा सिर सै और तेरा सिर पूरा पेपा मान है, खुली खुली नस है तेरे तो। मैं न्यू कहूँ, एक तो ये उल्टा सीधा ना बोल्या कर, एक टोंट ना मारया कर, मेरे मोटापे ने लेकर ने किसे का आगे का कोनी खांदी, करूँ तो खाऊं। हाँ तो सही है, जिते बीमार कोनी होंदी ने। तो रो बता ना, के कह दी फोन आया उसका? पीसा की कह थी। हैं? हाँ। क्यों आड़े धर के भूल रहे रुपये? पीसा की कह थी। अरे तो बेरा हुण ने, घर ने रुपये हैं भाई। तो? तो के? सै तो उसकी बीमारी खातर सै। और पिस्सा क्या हाथ रोया करे है? अरे बीमारी खातर है, क्या फिर अपने सुख खातर है? यार, हाँ, सुख खातर है, उनका खातर तो रुपये। आज शहर में टूम बनवान जा रहे हैं, आज शहर में लत्ता कपड़ा लेने जा रहे हैं, आज गोलगप्पे खान जा रहे हैं, आज सहेलियां के बाल पड़वान जा रही है। अरे ओ भली लुगाई, किसे कन हो तो बरत ले, और जिसकन ना बरतो, नहीं बता। तो मेरे तक के गाल लग रहा है, तू मेरी सुनेगा? हाँ। मेरी मानेगा तू? हाँ, मान लूंगा, ले बता। तो कोन ले जाने रुपये? क्या तो कोन ले जाने? डॉक्टर तो मेरे रुपये ऐंठन के हो हैं, और सर में दर्द हो रहा है, उन्होंने कह दे छुट्टी लेकर ना राड़ा जा, मैं गाड़ी ही चा बना कर प्या दूंगी। अरे ओ मोटे दिमाग की, दीदी इतना बड़ा हॉस्पिटल में जा रहे हैं ना, तो पैसा कम तो देख, जानबूझ के सर के दर्द खातर भी बड़ा हॉस्पिटल है। अच्छा रे। अरे गांव में वो डॉक्टर है यार, अनिल, उस धोरै जाकर ना दो गोली ले लेंदे सर के दर्द की। हाँ। तो खाट भी तो बड़े बड़े चाहिए साहबां ने। एक बात बता, जा अनिल जैसी दवाई ले रहा हो तो फिर वो क्यों मरण हो रहा है? कौन? अनिल। अगला डाइटिंग रखा है, तेरे ढाल नू पेट फुलाए कोनी हांडता। मैंने कुछ, मेरा पेट का ऊपर ना जाया कर, तो ठीक से रोटी तो मैं दो ही खाऊं, वही फूल रहा सुसरा यो। तू मेरे सर पे भी चला जा, मैं तेरे पेट पे भी नहीं जा सकती है। अच्छा, तू मेरी लुगाई है। तू मेरा लोग सै। फिर मैं तेरा मार भी सकूं हूँ। मैं तेरी मार कोनी खा सकती। हाँ, क्या तै? हाँ, अरे, तू बकवास करने लग। कोनी खा सकती, मेरी मार है। तो बट बट बाजन की जरूरत ना है, लेके जाने तो ले जा, मेरे ते के बतावे है? हाँ, तो ले जाएगा ना, तो मैं तेरे ते न्यू बताऊँ हूँ, मेरा मैं के मैं नहीं बना के दूंगी दलिया ना खिचड़ी। न्यू मैं तोड़ दूंगा, कट रहा। बताऊँ कदे? दे, दे, तू आंगली दिखा दे मेरे कनी, हाँ। लुगाई ना हाथ लगा रखे जमाए। के है? के है? कुछ ना, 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 फेर करिए। मैं इनको बाहर खड़ा है, फेर करिए। अरे, इन्हें न्यू घुमान लग रही, इतने शर्मा मार दे गया तो। बकवास करन लग रहा है। बताइए के बनाना है? के बनाना है? रोटी को ले जांदा उनकी, अर ना मैं खा के जांदा। तेरे खातर की बनाना हो, बना ले। बस तो फिर क्यों खामखा थूक बिलो है? हैं? ले बोल भाई, बड़ी भयंकर लुगाई है भैया तो। स्याणा, बहुत सुथरा काम हो गया, जम्मा ए तो मीठा पानी निकल आया। अरे एक काम और कर ल्यो ना, वा लांडी भैंस है ना, उसने और बेच दो, कोई लागड़ भैंस लियाओ, दूध पी लेंगे। बावली बातां ना लग, 1.5 लाख रुपये बोर पर लग गए, और भैंस ले आऊंगा ना तो 1.5 लाख की भैंस आओगी, और या जागी काट डाले ले जाएंगे 30,000 रुपया में। 1.5 लाख लग गए? अरे थम तो न्यू कहते 60,000 लग गए सै। अच्छा, 60 वो तो देगे, मोटर भी पासी है, किट आउट भी, और वो स्टार्टर भी, फिर पाइप भी आए हैं, 1.5 लाख बैठ गए। मन्नै ना बेरा के लाग्या अर के ना लाग्या है। ये भी वही भाई, बिना चोपड़ी रोटी और ऊपर चटनी, कोन्या खाई जा। क्यों इस छोरे नै कर्जे तले दाबै है, हैं? मेरा तेरा किम्मे कोनी बिगड़ेगा, इसकी कांच लिकड़ जाएगी कर्जे में। तो बिना खाए बिना किस तरह कमाओगा, न्यू भी तो देख ले। एक 12 महीना और काट दे ना, हैं? 12 महीना तो ही किसी बात करै, एक दिन भी कोनी लिकड़ै है। अरे किम फसल हो जाएगी, अगली फसल पे ले आइए, ये उतर जाएंगे। बस, बाट तो नू थी, मखा ले ठीक हो गया, मीठा पाणी हो गया। अरे भैंस डिगा के ना, अर एक भैंस बांध लेंगे, अच्छा बालक खावेंगे, दब के खावेंगे, रंज के कमावेंगे, निपरिया मका। फिर एक काम कर ले, तेरा टोटा। तेरे भाई तै पूछ ले किमे वो सहारा लगा दे तो भैंस ले आऊंगा। बैठे हैं वे, अर बेरा सै दिल्ली का कितना खर्चा सै, सबकै माटी के चूल्हे सै। हाँ तो मन्नै बात करी थी, कोनी बात बन पावै। तो भाण तेरे भी सै, तड़कै वा मुंह घालैगी तो रे, अगले मैं भाई के तै रपिये लियाऊं फेर। ओहो, लिकड़ गई मेरे मुंह तै, और तू तो उस बात नै पकड़ के बैठ गई। ले बाबा, मैं हाथ जोड़ू हूँ, मन्नै माफ कर। सच्ची बात कह दी तो आंख में आंगली मार दी। देख, छोटी छोटी बातां पर नाराज कोनी होया करूं, न्यू कहा करूं, घी की नाळ और धणी बीर की बात एक सी हो है। हूँ के? बेरा मन्नै किसी धणी बीर की बात सै। न्यू ना कमाया जा, लुखा तू फोड़ का मार के ना भाज्या करे, ठीक है? मैं प्यार तै बोलण लग रहा हूँ ना। ये प्यार सै? और के है? इसे मैं प्यार थोड़ी बजाऊं हूँ मैं कोई। रहण दे, तसल्ली की तो कह गया, अरे ऊपर तो प्यार बाकी रह गया। बजाण वाली बात तो तू करे है, बोरिंग करवा के हटे कोनी है, जै पहले बोले भैंस और ल्या दे, हैं? ये कोई बात तो है कि? बिना काम की तन्नै खुद नै भी देखना चाहिए। मन्नै न्यू कोनी कही मेरी हमेल गड़वा दे और मैं ब्याह में जाऊंगी, थारे काम की चीज सही है। ये 5 महीने काट दिए और 5-7 महीने काट दो, किम्मे कोनी बिगड़े। काट दूंगी। ठीक है। 5 महीने कोनी, पूरा 6 महीना काट दूंगी, फेर नहीं लिया ना तो फेर देख लिए। तन्नै तो है ना, न्यू लाग रही है, अक इब्बे हथेली पर सरसम हरी हो जा, कोनी होया करे। मेरे भतीजे का छोरा होगा, मैं जापा पे चली जाऊं तो ओड़ तै ले आऊं, कह दूं भाई मन्नै चूची दुआई भैंस दे दो। ओहो, क्यों उजाड़न पै तुल रही है उननै? अच्छा, नेक बसीर ना ल्याऊं, उनकै ऊं घेटी पे गूठा धर दूं। जिसका भतीजा हो है ना, वो भी अपणे ही ढाळे, माटी का चूल्हा है उनका भी, और गरीब आदमी है। आगी ना ओड़े बात। ठीक है। मेरे लिए कहावत आगी ना। तो वो दिल्ली वाला का जिक्र था, इसका जिक्र कोनी, गाम में रहे इसका। ठीक है, उसका किम्मे कोनी बिगड़े, एक 50,000 रुपये बगा दे तो। तो सांस ना बोलै, इब नू बता दे, करणा के सै गुरु, वो कर लूंगी काम मैं। तू जाइए और वो आठा की जो भी किमे दीन है, वो ले आइए, मुंह तै मांग के कोनी लिया करूं। हाँ, वो तो कान्ना की पातड़ी दे देंगे काट के, 9 महीने को खंड तो क्या होंगे। कान्ना की पातड़ियां तन्नै मेरे आज कितने लग गए हैं, हैं? तन्नै लग गए हैं अंबर टोक सी मायने। उन पातड़ियां तो कटड़ी भी ना आवे। न्यू कर, जो तेरे जी में आवे ना, वो कर ले, मेरा पैंडा छोड़ तू। बाबू, के रहेगा भाई का? मेरे समझ में नहीं आ रहा क्या मैं अभी। 2 मिनट रुक जाइए, देख। देखो ताऊ जी, इननै आज एक हफ्ता हो गया उरै हमनै देखते टाइम, तो इस बीमारी में इनका घर भी बिक सकै है। बहुत सा खर्चा आ जाएगा ताऊ जी। डॉक्टर साहब, ये भी खर्चा तो बथेरा लाग गया सै, पैसा तो बाढ़ सा बूंद्या सै, और क्यों लागेंगे ना, लगावांगे जी। ठीक है, तो आप सर तै बात कर लियो, ठीक है? ठीक है जी। ठीक सै जी। सोनू, मैं सो, हाँ। भाई साहब के सर का दर्द हो गया, कई दिन हो गए देख। बाबू। हाँ, ठीक कोनी होंदा छोरा। मेरी टूम टेक री, सब किमे बेच दियो, पर इसका कुछ नहीं होना चाहिए, इन्हें ठीक करवा दो। बेटी रो ना, ये तो टूम टेक फिर बेचनी पड़ेगी, बचा के सै अपना थोड़ा। बेटा, हो जाएगा ठीक, तू चिंता ना मानै ना। हमनै चाहे किमे करणा पड़ो, चाहे घर भी बेचणा पड़ो, चाहे हमनै खेत भी बेचणा पड़ो। भाई, माणसां तै पीसे प्यारे हो सर। सही कहा। माणस क्यां तै बना रहा है, पीसे तो और भी आ जाएंगे। हाँ बाबू, तन्नै घणे ही कमाए थे, देख ले, और तन्नै मैंने को 2-5 रुपये कमाए थे यार, फिर भी एक बीमारी को लागे, हूँ तो रुपये का कोई धन को नहीं होता ना। भाई, लागे तो लागे, बस मेरे छोरे की भी नहीं होना चाहिए। बेटा, चिंता ना कर, तेरा बाबूजी वहां से पीसे ले आओगा। ठीक करा। खुद नै भी बेच देगा। ठीक करवा दे, इतने कती ठीक हो जाएगा तू। हो जाएगा ठीक है। सोनू, न्यू मना करे तू। ठीक। मैं तन्नै बहुत तावळा ले चालूंगा हड़े। ज्यादा चिंता ना कर भाई। हाँ, भड़क ना ले तू, रो ना सोनू। पागल हो रहा है के? ताऊ, यो ठीक तो हो जाएगा ना? भाई सा नाचता हांडी जांदा सारा दिन। बाबू बाबू करया करता देख, और छोरे की क्या हालत होगी आज। कोई ना ताऊ। हॉस्पिटल है यो, झाड़ न्यू रोण लगे ना, कोई ना सुणै थारी। बेटा, वो डॉक्टर न्यू कह था ना, वो बड़ा डॉक्टर सै, उससे बात करनी सै। हाँ। वो के बतावै सै, बेरा पाट दे। मिलांगे। हाँ? मैं तन्नै साथ ले चलूंगा बाबू। ताऊ, न्यू ना टूटो ना, अगर ताम न्यू टूट गए, तो हम के करांगे? बेटा, रो ना तो के करूं? मेरा बेटा बेड पर लेट रहा है अस्पताल में। मेरे जी ने पूछ मेरे पे के बीत रही है। बाबू, इसी बात क्यां करण लाग रहा है? मेरा भी तो छोटा भाई है, मेरा भी तो किमे लागता होगा, हैं? तू तो जमा काचा मिनख सै, तू आजा, डॉक्टर धोरै चलांगे। किमे जरूरत पड़े तो मेरा शरीर मत काट दियो, बस सोचूं कि भी नहीं होना चाहिए, बस। हाँ, वो नहीं होगा। वो नहीं होगा, चल। बाबू। सुणै है के, के हो गया तेरै? एक बार म्हारे कानी देख, ठीक हो जाणा है तू। मेरा कती जी ना लाग रहा, हो जाणा पहले की ढाला। जमा टूट ली मैं भीतर तै, कुछ भी ना दिखता मन्नै। मेरा के रहा होगा? देख, मैं कितनी निर्भाग हूँ, मैं तन्नै ठीक नहीं करवा सकती। कै दिन हो लिए देखती नै, तिल तिल तड़पण लाग रहा है तू। कोनी देख्या जाता कती भी। पर तू चिंता ना कर, तेरे खातर मैं सब कुछ बेच दूंगी। मन्नै कुछ ना चाहिए, धन दौलत, ऐशो आराम, कुछ भी नहीं, बस तू ठीक हो जा, तू ठीक हो जा एक बार। डॉक्टर साहब, मेरे बेटे की क्या दिक्कत सै जी? जी, के बताऊं, बीमारी तो सै। बता दो डॉक्टर साहब, जो बीमारी है वो। जो भी बताऊंगा, देखो, कालजे पै हाथ धर के सुणियो। इसी क्या दिक्कत होगी जी मेरे बेटे कै? इसके जी ब्रेन ट्यूमर है। और देखो जी, हमने तो एक हफ्ता हो गया, खूब इसका इलाज कर रहे हैं और खूब इसकी सेवा डॉक्टर जो करते हैं वो हमने कर रखी है, बाहर ते भी डॉक्टर बुलाए हैं और हमने जी काफ़ी इलाज कर रखा है, इलाज में कोई कमी नहीं छोड़ रखी, हम पूरी जोर शोर ते कोशिश करण लाग रहे हैं जी। या जी, कौन सी बीमारी बताई है आपने? इसका इलाज कर दोगे ना आप? ताऊ, या कैंसर सै और बाहर ते भी डॉक्टर बुलाए सैं इसनै ठीक करवाण खातर है। और हम दावे के साथ ना कह सकां कि ठीक हो जाएगा कि ना हो जाएगा, लेकिन म्हारी पूरी जोर जोर के कोशिश करण लाग रही सै और छोरे नै बचाण की, और दवाई पाणी चालण लाग रही सै। ताऊ, हिम्मत रख। हिम्मत रखो, हिम्मत रखो ताऊ जी, हिम्मत रखो, हिम्मत रखो, हो जाएगा ठीक, चिंता ना करो। हम दवाई पाणी देंगे, बाहर ते भी डॉक्टर और बुलावेंगे, और बाकी सै भगवान करणिया जी। डॉक्टर साहब। बताओ, संभालो, संभालो, संभालो तो, हाँ, संभालो जी, हाँ। वो ऊपर वाले पे विश्वास रखो, विश्वास रखो ऊपर वाले पे। हम पूरी पुरजोर कोशिश करण लाग रहे हैं बचावण की, हैं? बाहर ते भी डॉक्टर बुलावांगे, दवाई भी देंगे जी, पुरजोर कोशिश करें, पुरजोर कोशिश। ताऊ खड़े हो ले, ताऊ, ताऊ खड़े हो ले, ताऊ, ताऊ खड़े हो, ताऊ। ठीक सै, अपना हाथ तो कित्थे पहुंच जाओ। ले जाओ ताऊ ने, ले जाओ ताऊ ने। भाई, छोरा के था, जम्मा गोल मटोल था, अर के हंसमुख है, पाछा बोल्या करता अर पहली हंस्या करता, अर देख के बणा दिया। माँ, मन्नै तो बेरा है, मेरे तो साथ पढ़्या करता। अर उस दिन अस्पताल में मैं जा रहा था, चल तो गया, पर जो सोनू की हालत थी ना, माँ, मेरे देखी कोनी गई ना। तो भाई, इब के ज्ञान सै? के ज्ञान सै माँ, मन्नै तो ताऊ किन्नू का भी इसा हाल देख्या उड़ै। भगवान तै या प्रार्थना करूँ सूं कि एक बाप तै पहली किसे बेटे में या कहाणी ना बणे। भगवान करे ठीक हो जाए बेचारा, बहुत ही अच्छा था माँ। आंदा ने जी सारा जी राजी बोल्या करता जमा। इब के बणे, भगवान के हाथ में सब कुछ माँ। बेरा ही कोनी के होया सै इसा। इसा खेलदा परिवार रहा करता जम्मा। सारी हाण न्यू रहा करती वा तो, अर जै हेमलता ने बेरा पाटेगा जी तो वा क्या को कुकर डटेगी वा। सो क्या इनका भरया घर था और सब किमे लुट गया। मगर आज तो उन तो किल्ला का अरे भाई, पीसे लाग जाओ, छोरा ठीक होणा चाहिए बस। पीसा तो और बण जाएगा, और डूड बेटे क्या के बणेंगे? रुपया तो आणी जाणी चीज सै ना, रुपया तो फेर कमा ल्यां, हाथ का मैल सै। यो ही तो दुख सै। डॉक्टर कन भी गया था मैं केबिन में साथ, न्यू बोला कैंसर सै, घर भी लुट गया और वो भी कोन बचा माँ। बेटा, सब कर्मां का डंड हो, बस की बात कोनी। न्यू कह, आदमी जी जन्म ले ना, तो पिछला कर्म आगे आ जाए अपना। बाबू न्यू कहा करे, कण पिछला देख्या सै। मेरे ख्याल में इनके परिवार में इस जन्म में तो उन्होंने किन्नू बुरा करया कोनी। भरया भरांदा घर था। हाँ। आज सै ना खाली हो गया। रोड पर आ गया। कानी और खिन्नू कानी, उसकी औलाद लगा ले, कौन से कानी भी देखे कोनी, सारा डूमा लिकड़ रहा है। सब कुछ बेच दिया सै ना, और आज वो मौत गेला खेलण लाग रहा सै। के होगा? देखो, परमात्मा के करे है, इब न्यू भी भगवान तो यह सोनू उठ लेगा। जवाब दे दियो बाबू डॉक्टर ने। डट जाओ के, भगवान तै एक दुआ करो बस, हे भगवान, उसमें किते कीड़ी मकोड़ी के सांस घाल लो। के बोलण लाग रहा सै ना, इबे आस भगवान तो सै ना, सब कुछ ठीक कर देगा। तो डॉक्टर ने बताई सै, बताऊं सूं मैं तो। डॉक्टर भी भगवान का रूप हो है। हाँ। जो डॉक्टर सिर मार गया, तो फिर कड़े उसका आस करां, कित उम्मीद करां, कित धीर बंधावां उनकी। इसी के बीमारी होगी जिसका कोई भी इलाज कोन्या। सारा घर उधा दिया छोरे पे। और ट्यूब ट्याब बताओ हम के ट्यूब बेटी। अरे कैंसर है वा। कैंसर सै बेटी, कैंसर। और डॉक्टर ने बोल्या, मन्नै तो मेरे अस्पताल में ना बड़े बड़े डॉक्टर बुला लिए, बोल्या ओपन हाथ कर दिए उनने। टूम सार की जाली बहुआं की। पानी की ढाल पैसा बहा दिया। इब तो एक धेला भी कोन्या भाई। के हो गया मेरे बेटे को? कदे खांसी भी ना हुई इसके। तो बस माँ न्यू क्यां तै करे है? हैं? बेटी, कितने पैसे ल्याया था मैं बाहर तै कमा के ना। हाड़े भी कै भैंस पाली, कै बेची। पीसे का तो दुख कोनी बाबू, ले पीसे तो पीसे लाग के भी तो ठीक ना होया। दुख है इस बात का सै। पीसे लाग के मेरा बेटा ठीक ना होया। सोनू, सोनू, सै किमे आराम है? हाँ बेटा, ठीक सै ना तू? सोनू रे। सोनू। मन्नै तो सच्ची बताऊं, किसी का बुरा भी ना करया। के बेरा के आगे अड़ रहा छोरे का। सारा सब किमे धोक पूछ लिया, जिसने जो बताई मन्नै वो ए रुपये वार के धर दिए। माता मसाणियां का छोड़ा ना, बेरा ना के दिक्कत हो रही है। तो बाबू घर नै क्यों ले आए ना? अस्पताल में राखो है, डॉक्टर तो सौ ढाल की दवाई गोली, सौ ढाल का इलाज करा उड़ै। हाँ बेटी, सब किमे तो बिक लिया। अस्पताल में क्यां का सहारा राखूं? गोज में एक धेला कोन्या। सब किमे बिक लिया तो मैं ठीक हो गया भाई खन्नू। भाई? बाबू है। बेटा, बाबू है ये तेरा? मैं तेरा काका, तेरा बाबू का दोस्त मोहनलाल हूँ। हैं? मोहनलाल? खिन्नू? मोहनलाल? वो मोहन तो नहीं लियो? देख, पाछे सी याद कर। अरे, जिसने तन्नै 10 लाख रुपये खोस के जहर दिया था। 10 लाख रुपये खोस के? किसकी? विदेश गए थे आप ही, याद आई किमे? मोहनलाल है। हाँ, मोहनलाल है, वो है मोहनलाल है, जो मैं तेरा आगे हाथ जोड़ूं था, बचा ले भाई, बचा ले भाई। अर तू के बचावै था, जहर देणिया है तू, है रुपया खातर, बणा ली कोठी तन्नै, हो गया करोड़पति। करोड़पति? के बात करे है बेटा? मेरे बाबू, वो पीसे तेरे कोन थे? दगा करे मोहनलाल। हाँ, गलती मेरी सै। मन्नै पीसा खातर जहर दिया था कि मैंने सोचा कि मैं लखपति हो जाऊंगा, मगर और प्लाट ले लूंगा। फिर मेरी बेटी का के कसूर सै इसमें? मैंने के गलती करी है? तेरी गलती तो वा डॉक्टरनी है जिसने झूठी रिपोर्ट बनाई थी अक मोहनलाल हार्ट अटैक तै मर गया। मन्नै कौन सी रिपोर्ट बनाई थी, मैं कोई डॉक्टरनी कोनी, मैं तो +2 तै ऊपर स्कूल में भी कोनी गई कदे। मन्ने माफ कर दे, हो सका। सोनू। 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 सोनू रे, सोनू। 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 क्या हो गया यो? सोनू। या बीमारी थी के तो या मोहनलाल आली, वो ले गया अपने सोनू ने। हाँ बेटी। वो ना ले गया बेबे, तेरे बाप ने भेजा है। मेरी गलती है। रकम ल्या के म्हारे हाथ में धर दी, और वो भी किसे इसे आदमी की जो तड़प तड़प के मरया है। सेधना तो था ए, बाप के कर्म बेटा के आगे तो आवेंगे। इसने सोनू, तन्ने मेरे कर्मां की सजा मिली, तन्ने मन्ने बुरा करया। कह्या करे ना, कर्मां जरूर आगे आवे है, और वो इस जन्म में आवे है। मन्ने भी जहर दे दियो भाई, मन्ने भी कोन्या जीना। बड्डे स्याणे कह्या करते ना कि बड्डा के कर्मां का फल बालकां ने भुगतना पड़े। हाँ, बेटी। अरे, यो भुगत गया, क्या गा गए? माँ बाप क्या गा गए, भुगत गया यो? मैं 10 लाख में इतना अंधा हो गया था, मन्ने किम्मे कोन दिख्या कि मन्ने मोहनलाल ने जहर दे दिया था 10 लाख। 10,000 रुपये लेण आई थी, परदेसी नाटी। सोनू। के हो बेबे, रोया है?